बेरा नी कबाड़ कड़े तिरके ना है जी। अरे आराम ते चल रहा है, चिंता क्यों करे है तू? उतर ले। क्यों? गोली वाला गेर लग रहा था तेरा। अरे गोली वाले की बात कोनी, नई गाड़ी है। नई गाड़ी से। के सांग है यो? क्यों तन्ने कोनी दिखदा? फूट रही तेरी माथा में की। शर्म तो कोनी आंदी वहाँ है? क्यों, क्या तावा भाई शर्म? शर्म ना उघाड़े खड़े हाँ, बोले शर्म कोनी आंदी, क्या बोलण लग रहे हैं? ठीक बोलण लग रहा हूँ, सवेरे के तम मोटरसाइकिल पर हांडण लग रहे, हमने के बेरा कोनी। फिर तू क्यों जला है? रपिये म्हारे, हम बरतणिये। जाण ने के लंदन जावा थे, सुनार का या तबीज दे रखी थी बननी, या ठा के ले आए सां। बस, सुन ली। एक बात बताऊं थामने? हाँ, बता। थामे जुकर हांडण लाग रहे हो ना धक्के खांदे, ये अच्छी बात कोन्या है। टेम का हिसाब तै हार श्रृंगार घूमणा फिरणा होया करे है, लेकिन न्यू कोन्या करे कि सारी उम्र एक सिर ढाल चाली जावांगे। बाबू, तन्ने 20 साल तो नौकरी कर ली और 60 साल का तू हो लिया, तन्ने इतनी तो अक्कल होणी चाहिए अक मैं के करण ला रहा हूँ, के नहीं। यार, मेरे घर में जवान बहू रही, जवान बालक रहे, वे के सोचेंगे? अब नट्टा हूँ ना। डटिए मिनट, तू मेरा बेटा है कि मैं तेरा बाप सूं? हैं? न्यू बता, तेरा बाप होऊंगा मैं, इस बात का बेरा है कि नहीं? तो बाप वाले लक्षण कोनी है तेरे में? तो क्या वाले लक्षण है? मेरी बात सुन, महीना दिन पेंशन ल्यूं हूँ और अपनी बीरबानी ने गैल लेके जाऊं हूँ, कोई बिराणी ने कोनी, जब सांस काट दिया ना, तो मेरे तो बुरा नहीं होगा। अच्छा, एक बात बताओ फिर। हाँ। जो पेंशन मिला, मेरी माँ खातर मिले क्या? तो किस खातर मिला है? माम की मैं कोन्या? थारे खातर पढ़ा दिए, लिखा दिए, ब्याह दिए, ठा दिए, और क्या करना है? फालतू बात नहीं। अरे यार सिंगार की, मेरा खसम जीवै सै, मर ना रहा। अरे इनका ना के तो मर रहे, हाँ। चाहे बूढ़ा हो जाएगा, फूस हो जाएगा, तो भी मैं तो न्यू सिंगरूंगी। औलाद का हक बना है कि माँ बाप की खुशी देखे, राजी हो है, मगर तू तो जला है। अरे मेरी बात सुन, मोटरसाइकिल पे कपड़ा मार दिए, चमकनी चाहिए। चल सैनी, एसी में बैठांगे, अड़ै गर्मी है। सारा मुंह पढ़ाई लिख रही। आए माँ, बाजार में जा रही थी, मेरी चप्पल ल्या देवे, ये देखिए टूटी पड़ी हैं, गट्ठे भी कोनी ये। फिर यो ए काम सै, तेरे खोसड़े खातर जा रही थी बाजार में, और थमने तो चाहे कितने खोसड़े ल्या दो, थारा ना खटाओ, चाहे लोह की चप्पल पहरा दो थमने। तो इब के उघाड़े हांडां, चप्पल तो पहरी जाओगी, और मैं कौन सी तेरे पे महंगी मंगवाऊं हूँ, ल्या देवे, अपनी भी तो लेके आई है तू। मेरा तो के बेरा मैं के के लेके आई हूँ, मेरी रीस करेगी तो। ना, तेरी रीस तो म्हारे पे होवे भी कोनी माँ, तेरे की ढाला म्हारे पे कोनी गिरकाया जावे। हमने यो घर दिखे है, बसाणा है, ठीक है, न्यू कोनी अक रपिये आए अर वे उड़ा दिए। मैं न्यू कहूँ सूं, मेरी रीस पीटण की जरूरत नहीं सै, मैं के खाऊं सूं, के पीऊं सूं, के ओढ़ूं, के पहरूं हूँ। तो वाए कहन लाग रही हूँ मैं भी, तेरी रीस म्हारे पे कोनी होवे। अरे हमने यो के हो गया? क्यों इतनी ऊंची बोलने लग रही है? ऊंची के बोलूं थी, ये चप्पल टूटी पड़ी है। मका माँ तू जा रही थी बाजार में, लिया आवे। सही बात कहण लाग रही, लिया आवे माँ। हम बहन न्यू कहवे है, मेरा तो बेरा नी के के सामान आया है, इब सारा सामान तमने भी ल्या के दूं के? के बात? क्या थापड़े मारे डाके ही डाले? तो माँ, म्हारी उम्र है पहरण की, हमने दे दे के। अरे खसमां पे मंगवाओ, पल्ला मर रहा सूं उनका, मेरे खसम की कमाई पहरण लाग रही सूं। हाय माँ, वे के तमने कामयाब कर रखे है, सारा दिन तो घर में हांडै, कित तै ल्याओगे कमा के नै? तो थारे खसम घर ना हांडै तो मरोड़ी लगाओ, इतने तो वे न्यू हांडेंगे ठाली, ना कमा के ल्यावे। मेरे की तरियां सिंगरण का शौक रखो, चाल पड़ी मेरी होड़ करण नै। साड़ी का पल्ला टांगणा आवे सै, किस बड़ा टांग्या करे? साड़ी हो तो टांगां पल्ला। तो मंगवा ले ना फिर, फिर टांग के देखियो, फिर चालियो मैडम बन के। तू भी घर ना रहवे, तू भी ल्या सके है, तू के म्हारी किमे लागदी कोनी? ओहो, मेरे ब्याही आरी हो के थामी, इसी बात करण लाग रही। तो पसंद करके तो तू ही ल्याई हमने घर में। मैं इनको जिसका ब्याही आरी हूँ ना, वो मेरे सारे शौक पूरे करण लाग रहा है, समझ गई? माँ। हाँ। तू जिसका ब्याही आरी है ना, वो तो तेरे शौक पूरे करण लाग रहा है, बहुत अच्छी बात है, हमने इस बात तै कोई एतराज कोनी। पर जै ये कान तमने अपनी औलाद के मरोड़े होते ना, जो तू शिक्षा म्हारे ते देन लाग रही है, तो आज वे भी कामयाब हो जाते, और यो शौक के बेरा हमने भी हो जांदा। हामी बालकां की घेटी पे गूठा ना धरया करां, समझ गई? बहू गई या घर में काम करण नै, वा उननै देखणी सै, आच्छी लगाणी सै, अक उननै सुगली लगाणी सै, वो हमारी वा ना टेंशन, समझ गई? एक बात तो माँ, तू ओढ़ पहर के इतनी बाहर जावे, लुगाइयां के के बात कहवे, तन्ने बेरा है? लुगाइयां की ना तो मैं कमाई खांदी, अर ना लुगाई मेरे घर नै बोरी खोल के जांदी, क्यों दाब मानूं मैं लुगाइयां की? ठीक सै भी माँ, तन्ने माननी तो है कोनी किसी की। ए बेबे, कर ले काम। के कर ल्यूं काम? बिना चप्पलां घेर मैं क्यूकर जाऊं? वो पार जा, टायर की बनाई ओड़ी, जा। बिना तन्ने तो कदे ना पहरी वे। क्यों पहरूं मैं? बता, इसे कर्म फूटे ओड़े कोनी मेरे, जो मैं टायरां के लित्तर पहरती हांडूंगी। ठीक सै, तो मेरी चप्पल हो जाएंगी ना ठीक, तो चली जांगी घेर मैं। तो मेरी छाती पर चढ़ण की कोई जरूरत कोनी, बीच के म्ह आण की, ठीक सै, मेरा सुहाग भाग का है। मुश्किल तै बैठी थी, माले थोड़ा बहुत सिंगार हट गया होगा, यो पूरा करूंगी। संगर ले, संगर ले। मैं इनको सो दीदियां फोड़ दूंगी, आगे लो ले। के करण लाग रहे है? यो काम तो मैं आपे नहीं कर देंदी। के काम करेगी तू? पीसण आला। ईब करेगी तू? मन्नै यो छाज ठा लिया जिद्दे। खाली चाकी बड़बड़ाण लाग रही है अर टंकियां में चून का फोतरिया कोन्या, डांगर किस तरह जीण रोंगे वे? फिर जिस तरियां उसाण होगा, उसे हिसाब तै काम करदी होगी। के? सब दिन मैं लागी रहूं? ना, क्यां लागी रह, तू बैठी रह फिर, मैं के तेरे ती कहण गा था ये। कच्चे काट जिसे ले तू। ज्यादा ही शौक चढ़ रहा है, नहीं तो कर ले, कोई दिक्कत कोनी मन्नै। हाँ तो फिर के बात होगी, मैं के तेरे ती कहण आऊं किमे? मन्नै तेरे में कोई कमी नहीं काढ़ी, मन्नै तेरे ती कुछ कह्या नहीं, मैं अपणा काम लाग रहा हूँ। ठीक सै तो, आंदे जांदे लोग देखेंगे, बात बनावेंगे, जद स्वाद आओगा तन्नै। हाँ, मन्नै लोगां तै किम्मे लेणा देणा कोनी है, म्हारा काम है, वो हम अपणे हिसाब तै कर रहे हैं। उनका आगे जिक्रा तो कोन्या कर रहा ना मैं, अक म्हारे घर के काम कोन्या करदे, मजबूरी मेरे पे करवा रहे हैं। मेरे गेल्यां इतनी आकड़ दिखावै है, या मरोड़ तेरे माँ बाबुआं नै दिखाया कर, किमे अक्कल लाग जे उननै। बुढ़ापा में भी इतनी सिंगरण लाग रही है, जद कोनी बोलो ताम किमे। अगली खुट्टा का ताणे कूदा है। तुम्हारा खूंटा कमजोर है के? क्यों कमजोर है, बता? तो जद तो ताम म्हारा आगा आगा इस तरियां मुंह फुला के चालो। एक बात है, यो काम कोन्या के? काम कोन्या के? काम करण आले कोनी करो, कमा के कोनी ल्याओ, ताकि हम भी ओढ़ पहर सकां। देख, बताऊं तन्नै, मन्नै दूसरा का मजदूर बणन का कद्दे का शौक कोन्या है। अगर जे मैं इस तरह मजदूरी करणी होंदा ना दूसरे के औरां आगे जाके ना, तो इब ना मैं बेरा नी कित तै कित पूज जांदा। लेकिन मन्नै वो काम करणा कोनी था। 2-3 किल्ले जितने मेरा बाटा हो ना, उसे में जमींदारा करके खुश हूँ मैं तो। तू तो खुश रह लेगा, म्हारा के है, हमनै टाइम पर कोई चीज मिलदी नी है। अर तेरी माँ ताने मारै जी के न्यारे, बोले थारा खसमां कान्या मंगवा ल्यो। हाँ तो फिर एक बात बता तेरे ती, वा तो नौकरी पेशा आले हैं, महीना आला दिन उनके धोरै तो नई नकदी आ जाए है, ये मेरे धोरै तो छठे महीने आवैंगे। और तन्नै जिस चीज की जरूरत है, टूम लगा ले, लत्ते कपड़े लगा ले, वो मैं छठे महीने नहीं ल्या के देंदा, तू बता। ये तो बीच बीच में 15-15, 20-20 दिन में अलग अलग त्यारी देख के ना और अलग अलग टूमां की डिजाइन देख के ना अपणा मन नै चंचल करेगी ना, तो वो खाता तो मेरे पै कोन्या पाटै। ये आज तो तू सूटां खातर, टूमां खातर, के चीज खातर लड़न ला रही है, कल नै तू नू भी कह सकै है कि मन्नै तो हवाई जहाज का सफर तय करणा है। तो बढ़िया ना हवाई जहाज चिंदा मन्नै, ठीक सै, जरूरत आली चीज ले आए जा, इतनी भतेरी सै। और कोई काम देख ले नौकरी आला, इनमें किमे कोनी धरया खेती में, एक साल हो जाएगी, दूसरी साल टोटा लाग जाएगा, के फायदा है? कहीं इन्हें मरे जगह तू काम कर करके ना। हाँ, तो मन्नै तो नौकरी कोन्या करनी। अगर तन्नै इस घर में रहना है, मेरे साथ में जिसा भी हूँ मैं, वो तेरी मर्जी है। अगर तन्नै जाना तो कोई दिक्कत नहीं, मोस्ट welcome है, जा। ठीक सै, तो तेरी यही मर्जी है नी, सोचूंगी मैं। यो तो सौदा ए कोनी समझ में आवै भाई, कड़ै तै की हो रहा है? अच्छा, पंप में दिक्कत तो नहीं होगी इतनी? तू क्यूकर खोले बैठा है इसनै? इसमें के आग लाग गई बे? इस आली तो छोड़ है, तेरे के आग लाग गई? कूड़ा गेर कै आई सूं। घेर में जा रही थी। क्या आएगा? हैं? बरत बरत सै क्या आएगा? ना। फिर उगानी कहता है? चप्पल टूट रही है। और अब एक बात बता दे, चप्पल टूट रही है, फिर नू जुलूस कढवाओगी के? गाल में कितने जने देखी होगी, उगाने पर ही हांडण लाग रही तू, हैं? शर्म कोनी आंदी तमने थोड़ी बहुत है? अरे जलूस, और वो भी मैं कढवाऊंगी के जलूस? शर्म तो तमने आनी चाहिए। थम मर जाओ किते डूब के ने। तेरी माँ तै कही थी कि एक जोड़ी चप्पल ल्या दे, वो तो ल्याई कोनी गई। 70 सामान लेके आई है सिंगारदानी के, और बहुआं खातर एक जोड़ी चप्पल कोनी आई उस लुगाई पे। मतलब इस घर में तेरे पे एक के जोड़ी चप्पल है? के बात, दवा कै भूल रहा है के? कितनी की दवाई थी चप्पल, याद कोनी होगी तेरे तो। याद का के मतलब है? अर अपणे घरां जा और तै भी तो ल्यांदी होगी एक आधी जोड़ी। हाँ तो उड़े तै ल्याई, ओड़े टूटी सै, तमने आड़े कद सीख मेरे तै, वे पहरा दिए सोने के खड़ाऊ। घणी ऊपर को मत हांडा, ठीक सै ना, मैं बताण लाग रहा हूँ तन्नै, अपणा काम कर ले चल। तो काम मैं कटवा ल्याऊंगा इननै तो मैं। कटवा लाऊंगा मैं तो इननै। कड़ै है चप्पल है? ना तेरी माँ है, घणी आच्छी लागै है के ये लक्षण करती? तू माँ आली पैड़ा पर चाल लगी के, मन्नै नू बता दे। अरे माँ आली पैड़ा पे तो मैं चाल कोनी रही, जिदन चालण लागी ना उदन यो ढूंढे कोनी बसेगा। ठीक है, तेरी माँ नै तो दिखता कोनी अक बुढ़ापा आ रहा थारे में, शर्मा ल्यो, घर में बेटे बहू भी सै। क्या है? खुद का संगरना पूरा कोनी होंदा। बहू हांडो बेशक चाहे उघाड़े पायां, कोई लेना देना नहीं, पर उसके पायां में हील होनी चाहिए। तेरै जलन ए माँ आली हो रही है, माँ का खसम तो कमावै सै। हाँ, इब आया ना मुद्दे आली बात पे। थारे कौन से बड़ पीपल बधेंगे? तमने ना सीख्या यो कमाणा। मने इसा लागे है, अपनी माँ के पैड़ा जा रहे हो। जब अपने बाबू के पैड़ा जा रहे होते ना, तो कमाणा भी आवे अर घर चलाणा भी आवे। जरूरी कोनी होंदा पुलिस आला का बेटा पुलिस आला ही बनेगा, के बेरा दिहाड़ी मजदूरी भी करनी पड़ जा। हाँ, तो तम तो वा दिहाड़ी मजदूरी भी ना करो। क्यों? क्यों? सीखी ए कोनी कदे। चल, मैं चप्पल ल्या दे। बकवास लाग रही है। ये समरसीबल का भी और बेरा नी के आग ला दी। न चलाए की छोड़ दे हैं, दोबारा नू तो है कोनी, बटन बंद कर दे, लाइट जावा जद आपे बंद होवा सुसरी। बस, कमी जितनी इकट्ठी हो जा ना, उन्ने म्हारे सिर पर फोड़ दो। और मेरे सिर पर फोड़ू? इस घर में। इस घर में तो हम ही कट दी होगी। नुए हांडे जाओ हो गट्टे बढ़ांदे। जब करना सीख लोगे ना, तो कुछ काम धंधा कर लोगे। ये तार जो हटे पड़े हैं ना, इन्हें जोड़ लेगा। मैं तन्ने बताऊं, यो काम मैं अपना आप कर लूंगा, तू तेरा आला काम कर ले। तन्ने किमे कोनी कही ना मैंने। तो लाग रही हूँ मैं तो अपना काम करने। क्यों बोला था मने? रोई जागी। ए, चप्पलड़ी दे दिए जाके। मैं ये कहूँ, घणे चक्करां में पड़न की कोई जरूरत कोनी। अरे, चक्करां में पड़न की बात कोनी ना। तो सुथरी लागेगी। हाँ, सुथरी न्यू, सुथरी बतेरी जान बेरा मेरी माँ ने। तन्ने बन बेरा। ज्यादा ना लगाइए, देखी मन्ने नू महसूस हो। घणा लग गया के? और? डट जा फिर, अपने अंगोछा के काम आओ बावली। ले साफ करते हैं यार। कमाल करे तुम, हंसे क्यों है? तो हंसो तो की, ये बता। अच्छा। और की? आज दी सुथरी लागे मन्ने कसम से। बस तो। न्यू राजी राजी रहा है। हाँ। बाबू। कति बेशरम हो लिए हो। क्या तर? के बात? बेशरम क्यों हो लिए? कितना बड़ा तो गेट खुला पड़ा है और गांव की मैन गाल है। पकड़िए। फिर मैन गाल है तो के बात है? इस तरीके से न्यू दुकान खोल ले तू लुगाई आली। मेरी बात सुन, मन्ने दुकान खोलने की जरूरत कोनी। रपिये 37,000 लो भी नाला देने। दुकान करे तू करे। हाँ, परमानेंट गाहक तेरे हम रहे। किसे नहीं। ये बात हो गई बाबू। हाँ। कमाण वाला देश कमा रहे हैं, 37 कोना, कोई 37-37 लाख रुपये कमा रहे हैं। तो कमाण दे, हमने क्या मतलब लेकिन इज्जत होनी चाहिए पल्ले, ठीक से। इज्जत बतेरी है पल्ले, और मेरी बीरबानी है, और मेरी में बीरबानी मैं कभी करूंगा मैं, और गल्ले भी ले जाऊंगा। और सैनी न्यू बता, वो मोमोज खाए थे, किसे के लगे? स्वाद सा आ गया था, स्याणा जमानो खाते हैं नहीं। पूरा गाम में थारा बढ़िया झंडा फरकण लाग रहा है। साबत गाम के बालकां ने न्यू बेरा है कि ये कौन सी रेहड़ी पर जाके के के खावा और कड़े कड़े हांडा है। फिर म्हारा पुंदड़ पाड़ेगा, है? लोग बाबू हमने बोलण कोनी देंदे। क्या तो कोनी बोलण देंदे? हमने लोगां के खोट कर दिया, न्यू बता कि जाके मैं ठा ले, चोरी कर लिया हमने। देख, मेरे ते दादा बचपन में बताया करता, बेटा, हर चीज की उम्र होया करे और उम्र भी टाइम के हिसाब से चल्या करे है। तो उम्र इसी म्हारी के होगी? 45-50? उम्र उसकी होया करे जिसने सिंगरना ना आता हो, पहरना ना आता हो, किमे लखण ना हो। हाँ, जिसी गोज में चार आने ना हो। हाँ। है ना? तो वो तेरे बाबू की गोज में चार आने से, तेरी माँ ने सिंगरण ओरण का बेरा से, तेरा बाबू ल्याण आला से, और हमने के चाहिए? अरे माँ, एक बात पूछना चाहूँ तेरे की। एक क्यों बेटा, चार पूछ। हम बातें बतावांगे। हाँ। कल ने थारा पोता पोती हो जावे। हाँ। और वहाँ थारे ये ड्रामे देखे, तो के संस्कार होंगे उनके? ड्रामे है क्या ये? अरे इस बिना तो लुगाई अधूरी से, सिंगार ना करे तो भद्दी बहुत लागे। ठीक से, हार सिंगार करके चल रहा है। जाओ भी दे, तम के देखण लाग रहे हो तमाशा आड़े? बालक से, की हो गया? अरे यो ले रहे हैं ना गला लागे ना। कोई बात नहीं। सगुला, अपने बरगा बना रही है देश। टक्कर नहीं मारया करते। गू में डली मारी, छिट्टा में भरी, गू सही तो। क्या खातर है? के बात? इस दुकानदारी ने अरे पीछे ला, अपनी बीरबानी की चीज ले जानी मन्ने दे, छोड़ ने। तो मेकअप अधूरा रह गया, ले। कोई ना बता। जवान बहू आ रही है, वो भी मेकअप कोना करती इस तरीका का। करवाओ ना मेकअप उनका, हम कद नाटा, हाँ। सुथरा हो गया। अरे, वो सर पे खड़ा हो गया, अड़ा, वो देखे ना, बड़ा जा। कौन है लखण, ऊंच नीच का कौन है बेरा? आखिर बीच का मैं दीवार की तरिया खड़े हो जैसे। संस्कार हमने सिखावे ये। खुद ना है संस्कार है। और अंडा बीटा डले मर दे। हाँ। मैं ना छोटे छोटे बाले और करवा के लियाऊं। बाले तो करवा लिए। और ना खिया बदलवा के लियाऊं, ठीक से? एक नई फिल्म आ रही है। ये फिल्म भला में कमाल करे यार, तू नाट्या ना कर, आड़े मूड खराब करे। आजा। चल, ठीक से। हाँ। अच्छा। ढंग तो बादे, ढंग तो पाड़ा नानी ने। उलझे पड़े हैं अभी माँ सारे, पाटे तो गए। उलझे क्यों कर से? परसों तो पार्लर में गई थी, धुआ के आई थी। माँ न्यू रोज की रोज पार्लर में जाण ते नहीं, टाट गंजी हो जाएगी तेरी जमा। मेरा किम्मे गंजा कोनी, थारी नीत गंजी हो रही से, छोड़ी से ने। लाग रही न्यू जना तो मेरा दर्द थोड़ा ही हो से। फिर इसमें पार्लर में जाण का के फायदा होया, इतने पाड़न लाग रही तू? पाड़ती कोनी, पसीना आ रहा है। तन्ने इतना लखण से कोनी, अक आराम तो चुटली कर दूं। बस ले। जिद्दे मन्ने छोटे करवा रखे, क्यूँ थामने लखण कोनी? मैं, बाल तो मेरे घणे लंबे लंबे थे। कौन सी चोटी करनी है, खजूरी के? जो सी तन्ने आवे ना करनी, उसी ए कर दे। कदे तेरे सुसरा आ जाए, फिर साइड सुनावे तन्ने। मेरे सुसरा के भी पसंद कोनी आंदी। कोनी आवे फिर, अगला पैसे लगावे जी खोल के, क्यों आओगी पसंद? जब सांग तो काट दिया तो फिर देख ली, यो के करे है? स्टाइल बनाऊं भी माँ, तू ए कहवे तेरे बाबू ने सुथरी लागणी चाहिए। के बनाण लाग रही है यो? ऊपर ने ठा दिए हैं बाल। के है यो? हैं? तो हमने लखण से के? हमें विधवा वाली जिंदगी काटण जोगी हो। माँ, हमने के ट्रेनिंग मिल रही है, किस तरह बाल बाया करे? अर रीस पिटण चालो था मेरी, लखण कोन थमने गू खाण का भी। फिर माँ सीखांगे जदे किमे बात बनेगी। ओडड़ बड़ी उठनी होगी, इब ताई थम सीखी कोनी सो। तो काम 4 साल की छोरी है ना, इसे सुथरे बुग्गे बनावे से, चार घड़ी देखती रह जा। फिर माँ 4 दिन तू पार्लर में भेज के देख, तू कहेगी उसी स्टाइल के बाल बा दूंगी तेरे। अच्छा, मैं के जामदी पार्लर में गेरी थी मेरी माँ ने, समझ गई? माँ तू तो बेफरी रहवे, सब दिन फोन में देखे जे। ओहो, ये बेफरी ना सूं मैं, मेरे सासू भी थी, देवर जेठ भी थे, मैं काम भी करया करती। ठीक है? तो फिर माँ तू बता दे किस ढाल बाऊं। पकड़ियो, आ ढंग तो चोटी कर दे, पट दे सी कर दे, कोनी सुहांदे, गर्मी लागे मन्ने। बीच में मांग कर दियो। हाँ कर दे, किते करे ओड़े। बीच में मांग कर दूं, खा लिया खोपरा, मेरा नकड़ा तो गंद पल्ले पड़ गई। छोड़ दे बस, कोने तेरे बस की बात। आऊं सूं तो। आराम, गेर दे 5-5, 10-10 आंगल गूंद, मर गए गर्मी में। सारे घर में ढूंढ आई, आड़े बैठे होगे। अरे ऊपर थोड़ी बहुत बाल लागे से, नीचे ना तो लाइट है और गर्मी में बुरा हाल हो गया। अब देखिए। गर्मी ने तो मार दिए जी तै। मैं नू कहूँ थी, 2-4 दिन घर ने जाना से, भाई का भी फोन आया था। हाँ, तो जा फिर। डट के आऊंगी, 2-4 दिन की बात से। हाँ, तो फिर जा आ, मैं के तन्ने नाटू हूँ, चाहे हफ्ता 10 दिन रह आइए। हाँ, तो नाटते कोनी तो मैं नू ना कहती कि थम नाटो सो। जाऊंगी तो किराया भाड़ा भी चाहिएगा। लो, किराया भाड़ा दे दो किमे। देख, यो महकमा अपने धोरै कोनी, अपने धोरै महकमा है हाँ भरण आला। वो आली मन्ने भर, किराया भाड़ा चाहिए तो नीचे हेड कमान में जा, माँ धोरै, ओड़े तो तन्ने किराया मिलेगा। आँख के काढ़े है, ओड़े तो जाना पड़ेगा। मतलब थारे धोरै कोई 100-150 रुपये गोज में पड़े नहीं, चवन्नी भी नहीं पड़ी होगी, हैं? ना, 10-20 की तो मैं किमे कहंदा कोनी। फिर 10 और 20 रुपये में पहुंच जाऊंगी मैं, अड्डे ते ही कोन जाया जा। अड्डे ते ही मैं छोड़ आऊंगा। और आगे? आगे तू देख लिए। हाँ, तो फिर तेरे ते कह दिया रे, माँ धोरै तै ले जा भाई किराया। मैं के बता किमे नौकरी लाग रहा हूँ अक भाई ऊपर तै पड़ जाएंगे यार, अभी नल दिन आ जाएंगे। नौकरी लाग जा ना, तो मन्ने माँ धोरै कोनी जाना पड़े, यो हाथ कोनी फैलाना पड़े। हाँ, हाँ, तो ये नौकरी वाले मेरी तो बाट देखे हैं, मैं कोन जांदा बस। खामखा लाग रही उरा ज्ञान देण, गर्मी में पहले दिमाग ऐसा हो रहा है। जा यार, तन्ने जाना तो माँ धोरै तै ले जा रुपये, देख, काल मत करा गर्मी में। अरे तन्ने लागे तेरी माँ दे देगी मन्ने जांदे की सात रुपये के, ले बेटी आ जा। अरे जान के ना के तो देवेगी। ले वा भी तेरे मन की कर दूंगी एक बार। ये मेरे मन की के है, जाना तन्ने है, तू देखी वे कुकर लेवेगी, वो लगला खाऊ पाड़ू रहोगी ना तो कोन देवे रुपये। राजी राजी बोल। नू कहूँ था, कश्मीर में चालां घूमण, आड़े तो गर्मी घणी हुई है। बनवा ले टिकट। टिकट तो मैं बनवा लूंगा। बाबू, मन्ने एक बात बताओ, जो सी बात ब्याह में उठी थी, वा पूरी क्यां तै कोन करण लाग रे? ब्याह के गीत सारे साची ना होते। रहण दे माँ, तू तो चुप रह, मैं बाबू गेले बात करण लाग रही हूँ। कर ले। हर बार बीच में बोलेगी। कर ले, कर ले। तो बोले क्यां तै कोनी भाई, मेरे ब्याह को राखी, बीरबानी कोनी आ। फिर ब्याह राखी है, जद झूठी बोलनी जरूरी थी तमने? जब तन्ने बोले 12-12 हजार दोनों बहुआं का गेड़े करूंगा महीने की महीने, अरे इब कित गए वे रुपये? के बावली बात करे है? मैं इसने छोड़ के रे थारे खाते में रुपये गेरूंगा, पागल सूं मैं? अपनी बीरबानी की साड़ी रे, सूट रे, भाई को टूम छल्ली रे, अर इब घूमण जाण लाग रे, म्हारे खर्चे कोनी पूरे होंदे। बाबू, जे तम कोई बात पूरी कर ना सको थे, तो ओड़े क्यों बोले तम ये बात? बेटी, ओड़े तो या बात न्यू बोली थी, हमने म्हारे छोरे ब्याहने थे। अच्छा, एड बड़ी झूठ बोल के बिगानी जाइयां ने ब्याह के ल्याए तम, शर्म आई थोड़ी घणी? इब एक एक रुपया खातर हम तरसदी फिरां, बुड्ढी का आगे हाथ फैलाने पड़े, क्यों? के बात है? मन्ने देखे यार हो रहे हैं, जो मैं थमने काढ़ काढ़ के देऊंगी। तो पहले ओटणे जरूरी थे के? हमने तो न्यू सोच्या ले म्हारी जो भी मन की इच्छा है वा पूरी हो जाएगी, फिर हमने के बेरा न्यू टोटा होगा घर में। बढ़िया, एक बार कश्मीर घूम के आवां, आके देखांगे। अच्छा, तम तो घूमण में रह जाओगे, न्यू टाइम पास कोनी होंदा। मैं तो मेरे बाबू ने बुलाऊंगी, बात का फैसला करके छोड़ूंगी। बुला ले तू जिन्ने बुलावा, हम कोनी डरदे। के पंचायत करे यार, पंचायत म्हारा के कर लेगी? ले, थारे तो कोई शर्म भी कोनी, किए का कोई पछतावा ही कोनी तमने तो। शर्म भी हमने आनी चाहिए, स्यामी आप बोल रहा है। ठीक सै, तो या बात है नी, तो इब्बे करया फोन। हाँ, कर ले, के आड़े बाण मारेंगे वे। मेरी बात सुन, बढ़िया ही साड़ी दो चार पैक कर ले, और उड़ै ले रहे हैं, ठीक है ना? ठीक सै। टिकट बुक करवा दी हमने। ठीक सै, तीन साड़ी बहुत, एक या घाल लूँ, चार हो जाएंगी, बाफर रहेंगी, आराम तै घूम आऊंगी। माँ। के किते जाओगे? के बात? दिखदी नी, तैयारी करण लाग रही। घूम के आवां, हाँ। घूम के आओ? हाँ। मेरे भाई का फोन आया था। फिर के करूं? मन्ने भी जाणा है 2-3 दिन घर खातर। तो किराया भाड़ा दे दो, थारे बेटे धोरे तो रुपये सैं कोनी। वो बोल्या, माँ तै ले ले जाके ना, माँ दे देगी रुपये। के बात है, सारे नंगड़ फिरो हो के? किमे गोज में धेला राख्या करो ना। माँ, तन्ने बहुत बढ़िया ढाला बेरा है। तेरा कोई सा भी छोरा कुछ ना कमांदे, उनके धोरे रुपये कड़े तै आ जांगे जो वे म्हारे तै देवेंगे? थमने न्यू बेरा सै नै, अक छोरे काम कोन लाग रे, तू उनने काम लगा, आंगण में पेड़ ना भूरया रुपया का, अक झड़का ल्योगी जी करेगा जिब्बे। तू सही है पर माँ, अपणी तो पूरी ऐश अमीरी, अर बालकां का किते जाण का जी कर जा ना, तो उनकी हथेली पे 1 रुपया नहीं धर सकते। पर थारे शौक पूरे होणे चाहिए, है ना? इब ये ना कमांदे तो इसमें भी म्हारी गलती है, अक हम इन्ने काम की कोनी कहंदे। नू ना बेरा अक इन्ने हम काम की कह कह के नै छक लिए, पर कोई ऐसा भाई जा के नै कमाण तो लागे। इतनी जो मेरे आगे बोले ना, इतनी तेरे खसम के आगे बोल्या करे, जो उसका समझ में आवे। अरे दिमाग की नस खुले। के है? के प्लानिंग है? प्लानिंग क्यों थी? घूम के आवांगे। हैं? घूम के आवांगे। कित जाएगी घूमण नै तू? कित जागी घूमण नै? तेरा बाप जड़ै लेके जागा उड़ै जाऊंगी, एकली थोड़ी। मर्जी उड़ै नहर नूर में किते कट जा, तरी रहण दे, बह जाओ तम। कोनी मरां बेटा डूब के नै, ओड़ै निरे पहाड़े पहाड़ सै, अर के बड़ी सारी नदी सै, नहा के आराम तै आवांगे। बहुत अच्छी बात है, उस नदी में इतनी तेज झाल बन के आ ना आवे और थमने नहांदा ने आगै ले जावे। जिंदी ए जाऊंगी और जिंदी ए नहा के आऊंगी, थारे मन के लाडू न्यूए फूटेंगे बेटा। हाँ तो माँ, एक बात बता दे, इस राम तै तो तू मरै कोनी, अर ना इस राम तै तू डरती। अर जब इतनी ए जवानी तेरे में पाटै थी, तो ये छोरे ब्याहणे जरूरी थे क्या, जब तन्ने नू बेरा के कमांदे धमांदे कोनी, के खवाओगे अगलियां ने? हमने म्हारा फर्ज तारया है, वो फर्ज दिया हमने। फर्ज कोनी, तमने एहसान कर दिया म्हारे ऊपर यो, अक हम ब्याह दिए, म्हारा लत्ता पकड़ाणा था इनते। ठीक है, शर्म तो आंदी ना होगी, बुढ़ापे में गिरकाण लाग रही। भोकली। भोकती कोनी, पर तन्ने लागै है अक मैं भोकूं हूँ, पर मैं बात है ना बहुत सही कहण लाग रही हूँ। अगर तेरी तू किम्मे भी ना कहंदी, सोलह आना का भी स्वाद ना आया तेरी बातां में, समझ गई? तन्ने नू बेरा सै। तन्ने स्वाद कड़े तै आवेंगे, तेरा तो दीदा बाहर लिकड़ रहा ना, अक मैं कद इस घर तै बाहर लिकड़ूं और अपनी ऐश अमीरी करूं, अपने शौक पूरे करूं। नाचूं मैं डग डग करती, घर में चाहे आग लागती हो, कोई लेणा देणा नहीं लुगाई ने। नहीं तो घर में नू होया करे, अगले बुड्ढा वडेरा बैठा हो ना, तो बालक चले, अरे बालकां के तो दिन हो हैं, ब्याह दिए, थ्या दिए, हांड्या हो, ए हैं। मैं नहीं आप देखेगी पहला। बंदरिया नाच नाच, नुए बाजेगी डुगडुगी, समझ गई? और तू नुए कूदती रहेगी सांगण में। शर्म है ना, तेज जट्टा जा, बक, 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 बक। कोई बात कोनी तो। बहुत सुथरी बोलण। तन्ने अपने शौक पूरे करने हैं ना? हाँ, करने हैं। तो कर। ये मेरा जो जी आओगा ना, वो भी मैं करूंगी। हाँ, तो तू कर ले। बस तो फिर। ना डर लगता मन्ने। डर, तू डरेगी कोना, तू तो डरावेगी सबने। तू चाहवे न्यू हक मुट्ठी में रवे मेरा सब कुछ है। मेरे पे ना मांगे ये चवन्नी भी, जितनी भी आमदनी आवे है ना, सारी मेरे भोबे में भर जा। मैं न्यू कहूँ सूं, घूमण जावां सां, माथा खराब मत करे, ना घुमावे, मूड सुथरा रह लेण दे। इब्बी ना घूमी है के, इब्बी अकल कोनी आई के? जाओगी के ठा के झोले ने? हाँ, जावांगे। बेशरम है कत्ती, जमा छक्के। बेशरमा ना बेशरमे लाग्या करे। हम तो कंधे कोनी ये बात। ये बुढ़ापा के जवानी में चेहरे दिन होया करे हैं, ठीक सै। मेरा तो नू समझ में कोनी आंदी, अक ओ बाबू का दूसरी लुगाई पल्ला लाग रही है, किसका दूसरा खसम पल्ला लाग रहा है, बेरा कोनी कड़े जांगे लिकड़ के ने। कोई बात। के दिख रहा है इन्ने इस घर में आके टकण ने कोनी रहे। कित्ते कोन जावां लिकड़ के ने, अर घणी ए बोल ली सै, अपनी जबान का लगाम दे दिए ना, खांच ल्याऊंगी इसने। देख, देख क्यूकर जा है। वो कह्या करै ना, बूढ़ी घोड़ी लाल लगाम, वो काम हो रहा है इसकी गेला। शर्म ना आवै कती भी। अर तमने भी बहुत स्वाद आते होंगे सुणाण में नै। चलो, आड़े आ ली तू, ना तो घेर में ही आऊं थी मैं तन्नै पूछण खातर। क्यां खातर? के काम हो गया तू घेर में आवै? काम तो किम्मे कोनी, मन्नै एक बात का जवाब दे दे, अर साफ साफ सीधा सीधा जवाब दिए, कदे बातां ना लाग जाड़े घुमाणे। फिर के बात है, बताओगी जदे जवाब देऊंगी तन्नै। बात या है, मैं तो इस ढूंढ नै छोड़ के ना जाऊं हूँ। इब तू अपणी बता दे, तन्नै चालणा है कि ना चालणा? ढूंढ छोड़ के? क्यां तै बेबे, इसी के बड़ी बात होगी? अले, इब भी कोई बात कोनी होई है के? अरे किमे होणा बाकी भी रह रहा है? देख बेबे, छोटी मोटी बात घर में चालदी रह्या करै, इसका मतलब न्यू थोड़ी है घर छोड़ के चले जावांगे आपां, फिर तो आपां डरपोक होए। हाँ, डरपोक होए। तन्नै तो जो चीज मिलै है ना, तू उसमें बहुत आराम तै जीण लाग रही है। ठाठ हो रहे होंगे इस घर में। कुंजड़ के ठाठ होवै थे। जब ना ए पूरे पाट रहे तो फिर इस ढूंढ में करेगी के? नू तो बता दे मन्नै एक बार। ठीक सै बेबे, तन्नै यो फैसला ले लिया है तो मैं उरै रह के के करूंगी? मैं भी तेरे गेला चालूंगी। गेला चालेगी ना, चल तो वो बैग पैक कर ले और लिकड़ मेरी गेली। चाल इब, मुंदगी होगी। मूंद दी। चल तो। अरे, तम की चाले चारों इकट्ठे हो गए। ये बहू भी गैल है। जित तम जाओ। हैं? म्हारे गेली? थारी गेली ना जांदे बाबू। म्हारी अलग बस है। थारी अलग बस है, मेरे किमे समझ में कोनी आई मेरे यार। समझणा के है बाबू, थम इस घर तै घूमण खातर जाओ हो, हम इस घर तै कमाण खातर जावां हां। इब अगर ये नहीं कमावेंगे तो हम कमावांगे। म्हारे में तो, दोनों में तो किसी के हाथ में तो रुपया होगा जो हमने थारे पे ना मांगणे पड़ेंगे। बाबू, जिस घर में रहण आले सदस्य की इज्जत ना हो ना, तो उड़ै रहणा बेफजूली हो है। तो हम इस घर में धक्के तै रह रहे थे, तो इब धक्का कोनी चालै बाबू। जिंदगी बहुत लांबी पड़ी है, खुद के पैरां पे खड़े होणा पड़ेगा और खुद कमाणा पड़ेगा और खुद किमे ल्याणा पड़ेगा। अच्छा, फिर तम ए कमाण खातर जाओ, इन बहुआं नै गैल क्यूकर ले जाओ? बाबू, बहू इनकी गैल कोनी जांदी, म्हारे भी घर सै, हम ब्याह राखे म्हारे घर क्यां नै, बेच कोनी राखे। जै ये कमांदे धमांदे दिख गए तो इनकी गेला रह लेंगे, नहीं तो अपणे घर नै रहवांगे आराम तै ठाठ तै। हाँ बेबे, ठीक कहण लाग रही है। स्याणा, ठीक कहण लाग रही है, आगी मेरे समझ में। अर वा टिकट कैंसिल करवा दे, कोन्या जाणा कित्ते भी। ना, क्यां तै टिकट कैंसिल करवाओ हो, वे खामखा रुपये खराब होंगे, तू चाले। बेटी, थमने कित्ते जाण की जरूरत कोनी है, अर जै थम ये घर छोड़ के चली गई तो थारे बिना तो यो घर खाली हो जाएगा। अर जुकर थम चाहोगी ना लाडो, उकर ए होगा यो। बहुत दिनां तै देखण लाग रह्या माँ, जो रंग ढंग तेरे है ना, वे म्हारे होणे चाहिए थे, पर ना, संगरना तो तन्नै है ना, अर इसे माहौल में तो हम कदे भी कोनी रह सकते। क्यों, हमने कदे देख्या ए कोनी, बाळक बड्डे हो गए अर बूढ़े संगरते हांडण लाग रहे हैं। अरे बहू बेटे तो रुपया खातर भी तरसै हैं। अरे उनकी चप्पल टूट जा, उनमें बाधी कोनी घलाई जांदी। अर माँ, माँ अपणा ऊंची ऊंची एड़ियां के सैंडल पहर के चालै है। आ जाएगा कोई मोची तो गठवा ले। तो माँ, फिर इस तै आच्छा हम कमा ए लेंगे, अर नहीं तो अपणे बाप के घर नै रह लेंगे। उड़ै कहण की जरूरत तो ना पड़ेगी, मांगण की जरूरत तो ना पड़ेगी हमनै। तो जिब्बे तो कहण लाग रही हूँ बेटी, जुकर थम चाहोगी ना, न्यू ए होगा। आगे तो ना होया मेरे तै गलती, बहुत बड़ी गलती कर रखी है। ठीक सै। आगी मेरे समझ में। तेरा समझ में आगी ना, तो परिवार न्यू का न्यू रह जाएगा, नहीं तो ये परिवार अपना रास्ता भटक लिया था। और यो रास्ता भटकाणा में थारी अहम भूमिका है, क्योंकि इस टाइम पर तम ए घर के बड्डे हो और घर के रुखाळा हो और घर का ताळा हो, और घर का ए ताळा जिद गाळां में कुरड़दा हांडी जाएगा ना, उसकी चाबी किते पाओगी, रो किते पाओगा, तो उस घर में तो वहाँ चोर ही बड़ेंगे, और चोर बड़ के किम्मे कोन्या छोड़्या करै है। ठीक है बेटा। ठीक है बेटा, मेरे भी समझ में आ गई। और मेन ताळा तो मैं था, मेरा हक बणै था इस परिवार नै बांध के राखूं। मैं ठा के बैग आगा हो लिया ना, गलती कितनी थी मेरी बेटा, मन्नै माफ कर। ना ना बाबू। तो भाई, म्हारा परिवार सुधर गया है, थम भी सुधर जाइयो। और भाई, स्टोरी तमने किसी लागी, न्यू ए बता दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री राम। टीटू।